छत्तीसगढ़ मा जिया मरो, छत्तीसगढ़ मा जनम धरम, मोर छत्तीसगढ़ के माटी, तोर सुत उठ के पाँव परम। छत्तीसगढ़ मा 33 कोटि देवता मन के डेरा हे, मोर छत्तीसगढ़ी बोली जइसे गुर मा पागे केरा हे। 36 ठन हे नाव धान के, 36 ठन ओनहारी हे। 36 ठन हे तीज तिहारी अउ 36 रंग फुलवारी हे। 36 दूने 72 कोरी, कोठी ढाबा भरे इहाँ। छत्तीसगढ़ के करिया बेटा सबके पीरा हरे इहाँ। छत्तीसगढ़ के बासी अमृत, 36 भाजी लमेरा हे। मोर छत्तीसगढ़ी बोली जइसे गुर मा पागे केरा हे। विश्व वंदनीय भारत माता के इकलौती दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी, तेकर पावन कोरा म बसे जतेक भी नर नारी हे, बाल वृद्ध संगवारी हे, आप जम्मो ला सोर संदेश मानस मंडली के डहर ले सादर जय जोहार हे। छत्तीसगढ़ महतारी के कोरा म 16 जिला हे, 16 जिला म 36 किला हे, 36 किला म 2 करोड़ माई पीला हे, टेटकू, बुधारू, बैसाखिन अउ रमसीला हे। अनेक जाति अउ अनेक नाम हे। कुल मिला के भारत भुइयां के कण कण ला हमर डहर ले सादर प्रणाम हे। भाई हो, आवव आप मन ला ले चलन राम कथा के ओर। जेन राम के पावन कथा ला हम गाय बर जावत हन, उहू राम के नता ये छत्तीसगढ़ ले जुड़े हवय। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या तेकर बेटा राम हरे, अउ वीर पुरुष ला जनम देवइया दाई ला मोर प्रणाम हरे। छत्तीसगढ़ में 33 कोटि देवता मन के भाग हे, सत्य प्रेम सेवा अउ दीन के ऊपर अनुराग हे। अइसन महतारी के कोरा म जनमेन, धन धन हमरो भाग हे, धन धन हमरो भाग हे। भइया हो, माया के दलदल में कतेक दिन ले डूबे रहिबो गा, कतेक दिन ले छबड़ाए रहिबो? भगवान के भजन ल करबो तभी ये भवसागर ले पार जाबो। कहिथे घलो, माया के तरिया बड़ चिखला हे, कतेक दिन ले छबड़ाए रहिबे। कामधेनु के तीर म रहिके गदही बर नजर लगाए रहिबे। अरे मोती मिलने वाला निये मोह माया के घुरवा में, लाख जतन कर ठहरे नहीं जइसे पानी चुरवा में। दुनिया माया के घुरवा, इहाँ मोती नाम के कोई चीज नहीं हे भइया। मोती पाना हे तो राम कथा सागर में आव, देख तो इहाँ कोन कोन डुबकइया लगावत हे अउ नाम रूपी हीरा मोती ला पावत हे। काग भुसुंडी गरुड़ मन पंख पसार के नहा डरिन, पानी पी के प्यास बुझा के खुशी के मारे चहचहा डरिन। याज्ञवल भरद्वाज मुनि मन लगल लगल के धो डारिन, जनम जनम के मैल निकल के ओनहा ला सुखो डारिन। पार्वती शंकर मन तौरिन इही पानी के लहरा मा, अउ तौरत तौरत तरी म चल दिन हीरा पागे दहरा मा। तो जतके कथा सागर के गहराई में जाबे, ओतके नाम रूपी हीरा मोती ला पाबे, अउ उही नाम रूपी हीरा के अंजोर मा तोर जिनगी के अंधियारी ह भागही, अउ तोर फूटे करम ह जागही। गोस्वामी तुलसीदास जी महाराज हे, तउन कहिथे, हो, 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 आ, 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 हो, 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 आ, आ, आ। ए तुलसी के वानी ए, राम के अमर कहानी ए। ए तुलसी के वानी ए, राम के अमर कहानी ए। ए चोला ह तर जाही, ए काया ह तर जाही, तैं राम के नाम जपे जा रे, संदेशा ले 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 जा रे। जेकर कोनो नइये ओकर जियत मरत के साथी ए, जेकर कोनो नइये ओकर जियत मरत के साथी ए। हारे ला हरि नाम सहारा ए अंधरा के लाठी ए, हारे ला हरि नाम सहारा ए अंधरा के लाठी ए। ए गंगा के पानी ए, ऋषि मुनि के बानी ए, ए गंगा के पानी ए, ऋषि मुनि के बानी ए। भवसागर ले उबर जाबे, भवसागर ले उबर जाबे, तैं राम के नाम जपे जा रे, संदेशा ले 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 जा रे। दुख पीरा ला हर लेथे गा ए अइसन अमरैया ए, दुख पीरा ला हर लेथे गा ए अइसन अमरैया ए। मन के आशा पूरा होथे, मन के आशा पूरा होथे, कामधेनु के गैया ए। मन के आशा पूरा होथे, कामधेनु के गैया ए। ए चोला ह तर जाही, भवसागर ले उबर जाही। ए चोला ह तर जाही, भवसागर ले उबर जाही। बिगड़े काज संवर जाही, बिगड़े काज संवर जाही, तैं राम के नाम जपे जा रे, संदेशा ले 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 जा रे। ओ, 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 आ, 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 ओ, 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 आ, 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 ओ, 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 आ, आ, आ। सियावर रामचंद्र की जय। राम कथा प्रेमी सज्जनों, आज आप मन के बीच में भक्तिमती सबरी के पावन कथा ल रखे बर जावत हन। खदर कुरिया सबरी के बने रहय बन मा, साधु मन के सेवा करे सादा कपड़ा तन मा। दर्शन देही प्रभु ह कहिके मन में भारी आस हे, अउ प्रभु के दर्शन बिना सबरी के मन उदास हे। रामचरित मानस के एक नारी पात्र हे सबरी, जेकर मन में भगवान ला पाए बर श्रद्धा अउ विश्वास कूट कूट के भरे रहय। सबरी के अर्थ ही होथे, स याने संसार अउ बरी याने स्वतंत्र। जो संसार से स्वतंत्र हे, बिल्कुल अलग हे, उही ल तो सबरी कहे जाथे। अदालत में एक भाषा होथे, जइसे कोनो व्यक्ति हे तौन जबरदस्ती कहीं केस में फंस गे हवय, अउ जब अंत में ओकर बेगुनाही साबित हो जथे, तो जज हे तौन फैसला सुनाथे कि भाई, आप बेगुनाह हैं, आपको बाइज्जत बरी किया जाता है। बस वइसने जेन ह संसार के माया मोह ले स्वतंत्र हे, अलग हे, तौने ल सबरी कहे जाथे। सबरी बिचारी रात दिन भगवान के बाट जोहत रहय। बड़े मुंधरहा ले 4 बजे उठ जाय, नहा डरय, झेंझरी भर फूल ल टोरय, रद्दा भर जठावत, जठावत, जठावत सबरी अपन कुटिया तक आवे, मुहाटी म बइठे बइठे भगवान ल जोहत रहय। ओतके बुड़त हो जाय, भगवान नइ आय त सबरी के मन उदास हो जाय, नइ आइस मोर प्रभु ह कहिके। लेकिन हाँ, मन में पक्का विश्वास हे, दृढ़ विश्वास हे, आज नइ आही त काली तो जरूर आही, बिहनिया नइ आही त सांझ तो जरूर आही। ये आशा के डोरी सबरी के मन में बंधाय हवय। अउ सच बात हे, जेकर मन में सब्र हे, जेकर मन में विश्वास हे, तौने ल तो सबरी कहे जाथे गा। आज हमर मन में सब्र नइ हे, विश्वास नइ हे। साफ कहिथन, "नइ आय भगवान ह" कहिके। दुनिया के लोगन मन कहिथे, "भगवान आवय नहीं," अउ भगवान कथे, "दुनिया वाला मन मोला बलावय नहीं।" सच बात तो यही हरे कि हम ओला प्रेम से बलाबे नहीं करन, त आही कहाँ ले? प्रेम से बलाए ले भगवान जरूर आही। बिना बलाए तो कुकुर बिलई घलो नहीं आए, तो भगवान कैसे आही? भगवान तो प्रेम के भूखा हे। जब तक प्रेम रूपी रोटी के टुकड़ा नहीं पाही, तब तक नहीं आवय भैया। सबरी बरोबर मया करव, प्रेम करव, तो भगवान जरूर आही। कहिथे घलो, "मोर ये गरीब के घर मा तोला आना परही राम, आना परही राम, तोला आना परही राम, मोर ये गरीब के घर मा तोला आना परही राम।" कौशल्या के कोरा म रोनहा बेटा बन के रोए, दशरथ के गोदी म तैं ह लइका बन के सोए। अवधपुरी के लइका मन संग खेले बांटी भौंरा, भरत शत्रुघ्न लखन बिना नइ उठय हो तोर कौंरा। भरत शत्रुघ्न लखन बिना नइ उठय हो तोर कौंरा। मोर घर प्रेम के भोजन तोला खाना परही राम, तोला आना परही राम, तोला आना परही राम। सबला जीत के तैं हर भैया जान बूझ के हारे, तैं ह बन गे चोरी अउ सिपहिया तोला मारे। गदहा घोड़ा कुकुर बिलाई बने तैं आनी बानी, कतेक ला गोठियावंव रामा तोर ननपन के कहानी। कतेक ला गोठियावंव रामा तोर ननपन के कहानी। मोर संग प्रेम के नाता तोला निभाना परही राम, तोला आना परही राम, तोला आना परही राम। सबरी के मन में दृढ़ विश्वास हे कि जरूर आही भगवान ह। आज आही, आज नहीं तो काली आही, बिहनिया आही, बिहनिया नहीं आही तो सांझ आही। बस इही आशा लगाए, प्रेम के डोरी लमाए सबरी बइठे हावय। कहिथे घला, राम राम सब कोई कहे, ठग ठाकुर अरु चोर। बिना प्रेम रिझे नहीं, तुलसी नंद किशोर। आजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही। आजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही। फुटहा करम ल मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। गुरतुर कांदा ल मैं राखे हवं कोड़ के, गुरतुर कांदा ल मैं राखे हवं कोड़ के, मीठ मीठ बोइर ल मैं राखे हवं टोर के। मीठ मीठ बोइर ल मैं राखे हंव टोर के। कांदा कुसा ल कोहा खाही, खोवा मिठाई कहाँ ले पाही? कांदा कुसा ल ओहा खाही, खोवा मिठाई कहाँ ले पाही? बोइर के भोग वो लगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। सौंरा सुरतिया ला नैना म निहारिहंव, सौंरा सुरतिया ला नैना म निहारिहंव, आंसू के पानी म चरण ला पखारिहंव, आंसू के पानी म चरण ला पखारिहंव। आ, आ, सौंरा सुरतिया ला नैना म निहारिहंव, सौंरा सुरतिया ला नैना म निहारिहंव, आंसू के पानी म चरण ला पखारिहंव, आंसू के पानी म चरण ला पखारिहंव। मया के मारे मैं हा रोहूं, आंसू म ओकर पाँव ला धोहूं। मया के मारे मैं हा रोहूं, आंसू म ओकर पाँव ला धोहूं, तब मोर छाती ह जुड़ाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर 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 आही। लखन सिया रामचंद्र की जय। अरे, कोनो प्रेम से बलाए अउ भगवान नी आए, अइसे तो हो नी सके ना। कोई सबरी सही प्रेम करके देखे, जूठा बोइर ल खवा के देखे, भगवान ल आना परही। कोई दशरथ सही प्रेम करके देखे, भरत सही नेम करके देखे, भगवान ल आना परही। कोई केंवट सही बला के देखे, अपन डोंगा में चघा के देखे, भगवान ल आना परही। आज सबरी के तपस्या ह पूरा हो गे। भगवान ओकर घर में पहुना बन के आ गे। सबरी देखिस तो भइत हो गे, भगवान के पाँव ल धर धर के फूट फूट के रोए लागिस। एके कनिक में नाचत हे, एके कनिक म गावत हे, एके कनिक म जोर से चिल्ला के रोवत हे, त एके कनिक म हाँसत हे। भगवान ल पा के आज सबरी हे तोन बही बन गे हवय, अपन तन के सुध बुध ल भुला गे हे। अरे, इही ल तो मया कहे जाथे ना। बहुत ढूंढा तुमको, तेरा कहीं पता नहीं, और तेरा पता चला तो फिर मेरा कहीं पता नहीं। जीव बहुते इंतजार करथे भगवान के, अउ जब भगवान आथे तो जीव अपन आप ल भुला जथे। राम जी के हाथ ल धर के तीरथ तीरथ लेगिस सबरी ह, अपन कुटिया म बइठारे बर जगह देखत हे। खदर के कुरिया रहय, अदर कचर परे रहय, धुर्रा माटी बगरे रहय, सबरी सरकी ल जठइस, ले बइठ भगवान। भगवान बइठे ल धरिस त सरकी ल सरका दिस। ए जगह महाराज, ए जगह साफ सुथरा हे। फेर बइठे ल धरिस तो सबरी सरकी ल फेर सरका दिस। भगवान ल बारा नाच नचावत रहय। मया के मारे का करत हंव, कइसे करत हंव, समझ नइ पात रहय। भगवान कथे, कस वो, अइसने बारा नाच नचाते रहिबे धन बइठारबे? मोला बइठारे बर तैं ऊंचा आसन देखत हस सबरी। अरे, मैं तो तोर हृदय सिंहासन म बइठ गे हंव। तोर हृदय अतेक ऊंचा हे, अतेक साफ हे कि बड़े-बड़े साधु महात्मा मन के हृदय घलो नइ हे, ततेक पन उज्जर हे वो। बल्कि मैं भुखा गे हंव, बड़ दुरिहा ले रेंगत आवत हंव, कहीं खाए बर हे ते मोला दे कहत। सिरतो बात हे, आज भगवान सबरी के अतिथि बन गे हे। ओकरे सेती तो कहे गे हवे गा, दुनिया के हर दौलत ले ये बोली हे अनमोल, भाव बना ले सेवा के अउ मीठ बोली ला बोल। घर में आए पहुना ला मान तैं भगवान, अउ काहीं नी दे सकत ते कम से कम मीठा दे जबान। पलंग सुपेती झन दे सगा ला, सरकी चटाई जठाई ले, तीर में बइठ ले पहुना के अउ हाँस के गोठियाई ले। साबुन सुगंधी झन दे सगा ला, मुड़ मिंजनी के माटी दे, लेकिन छल कपट ला पाटी दे अउ दुख सुख ला बांटी दे। खोवा मिठाई झन दे सगा ला, भाजी कोदाई खवाई ले, तीर में बइठ ले पहुना के अउ हाँस के गोठियाई ले। बिदाई में नारियल मत दे सगा ला, तुलसी के पान दे, लेकिन मीठा जबान दे। गोस्वामी जी महाराज कहिथे, कंद मूल फल सुरसि अति दिए राम कहाँ आनी, कंद मूल फल सुरसि अति दिए राम कहाँ आनी। प्रेम सहित प्रभु खाए बारंबार बखानी, भज ले हरि हरि रे मनवा हरि हरि, भज ले हरि हरि रे मनवा हरि हरि। बिचारी सबरी कांदा कुसा ल कोड़ के राखे रहय, तउने ल लान के दिस भगवान ला, ये ले महाराज, तुमन तो 56 प्रकार के भोग के खवैया हो, मोर कांदा कुसा ह तुमन ला का सुहाही किहिस। अरे भगवान भोग के भूखा नहीं हे, वो तो भाव के भूखा हे। सबरी के कांदा कुसा ला मगन होके खावत हे, कलेचुप नहीं खात हे, बल्कि बखान बखान के खात हे। कते पेड़ के ला टोरे रहे डोकरी, अबड़ सुहात हे वो। कते में के कांदा ला कोड़े रहे दाई, घाते मिठात हे वो। अतका स्वादिष्ट भोजन तो मैं अयोध्या म तक नहीं खाए रहे हूँ, जतका तोर कांदा कुसा में आज मैं सवाद पावत हूँ। भगवान काबर सवाद पावत हे? वो तो प्रेम सहित खावत हे, तेकर सेती सवाद पावत हे। हमन तो बढ़िया बढ़िया चीज ला घला प्रेम सहित नहीं खावन, तेकर सेती सवाद नहीं पावन। एक आध दिन कना साग भात बिगड़ तो गे, तो देख ले नंगरिहा के तेवर ला। आँखी हे तौन ललिया जथे, भन्नाय भन्नाय रंधनी खोली डहर ल देखथे। बिचारी समझ जथे, नइ मिठावत का दाई, कइसे आज नंगरिहा लाल बाल हो गे हवय। लकर धकर चटनी पीसत हे, हमन चटनी संग म खात हन। तभो ल नइ मिठावत हे, त नमक संग में खात हन। तभो ल नइ मिठावत हे, त मिर्चा संग म खात हन। अउ होगे त परोसी घर ले साग मंगा के खात हन, लेकिन प्रेम सहित नइ खात हन। भगवान तो प्रेम ही खाथे, प्रेम ही पीथे, अउ प्रेम ही अचोथे भइया। नाम के द्वारा आज नामी भगवान हे तौन खिंचा के चले आगे। सबरी जइसने ओकर नाम हे, तइसने ओकर काम हे। सबरी जेकर मन में सब्र हे, धीरता हे, तौने ल सबरी कहे जाथे गा। आजो काल हे सबरी, लेकिन आज के सबरी मन में धीरता नइ हे। नाम हे सबरी अउ आदत के भारी लबरी। बेटा कोनो पूछत हे, "दाई खाए हस नहीं वो?" "कहाँ खाए हों गा, अभी तो मोला बहुच नी देच नी हे," अइसे कहिके लबारी मारत हे। त नाम के अनुसार काम होना चाहिए। नाम हे हरि अउ रोज खेले गरी, नाम हे दीनदयाल अउ कुकरी बोकरा करे हलाल, नाम हे सीता अउ घरवाला करे फधीता, नाम हे शांति अउ सूत के उठी तहन चालू होगे क्रांति। त अइसन में परमात्मा मिलने वाला नइ हे। भगवान ला पाए बर हे तो सब्र कर, विश्वास कर, प्रेम कर। ओकरे सेती कहे घलो हे कि राम नाम हे महामंत्र, एमा शक्ति अनंत हे। राम नाम रस पी के नाचे झूमे साधु संत हे। इही नाम ला शंकर जी ह श्रद्धा पूर्वक लेवत हे। नाम के बल में काशी मा मरैया ला मुक्ति देवत हे। नाम के महिमा गणपति जानी तेन परिक्रमा लगाइस, अउ 33 कोटि देवता मा वो सबले पहिली पूजाइस। ए नाम के महिमा का कहंव, पीला परगे घोलहा गार में, अउ रोम रोम में राम रम गे। अमर होगे संसार में, अमर होगे संसार में। बोल सियावर रामचंद्र की जय। रमैया रामा हो भैया, रमैया रामा, रमैया रामा हो भैया, रमैया रामा। ए रमैया रामा हो भैया, रमैया रामा, रमैया रामा हो भैया, रमैया रामा। ए तोर बिना काया कहीं काम के नइ आवे जी रमैया रामा। तोर बिना काया कहीं काम के नइ आवे जी रमैया रामा। ओ तोर बिना काया नइ आवय जी रमैया रामा। तोर बिना काया काहीं काम के नइ आवय जी रमैया रामा। दिया बिना बाती जइसे पानी बिना मीना हो, पानी बिना मीना। दिया बिना बाती जइसे पानी बिना मीना हो, पानी बिना मीना। पुरुष के बिना नारी के बिरथा हे जीना हो, बिरथा हे जीना। पुरुष के बिना नारी के बिरथा हे जीना हो, बिरथा हे जीना। सुक्खा नदिया मा डोंगा, सुक्खा नदिया मा डोंगा, कोनो नइ चलावय जी रमैया रामा। सुक्खा नदिया मा डोंगा, कोनो नइ चलावय जी रमैया रामा। ए तोर बिना काया काहीं काम के नइ आवय जी रमैया रामा। तोर बिना काया काहीं काम के नइ आवय जी रमैया रामा। जोरी पानी आगे भई ठाढ़ी, प्रभु बिलोकि प्रीति अति बाढ़ी जय राम। केहि विधि स्तुति करौं तुम्हारी, अधम जाति मैं जड़ मति भारी जय राम। केहि विधि स्तुति करौं तुम्हारी, अधम जाति मैं जड़ मति भारी जय राम। केहि विधि स्तुति करौं तुम्हारी, अधम जाति मैं जड़ मति भारी जय राम। सियावर रामचंद्र की जय। आज सबरी दाई भगवान के आगू मा दोनों हाथ ला जोड़ के खड़े हे। भगवान के माधुर्य मूर्ति ला देखत हे, श्याम रूप ला देखत हे, जेमा करोड़ों कामदेव के छवि झलकत हे। सच बात हे, देखना ही हे तो भगवान के सुंदरता ला देखो भैया, संसार के सुंदरता ला मत देखो। संसार के सुंदरता में तो अग्नि हे, जला के राख कर दिही। भगवान के सुंदरता में नरमता हे, शीतलता हे, मन ला शांति मिलथे, आराम मिलथे। केहे घलो हावय, मन भौंरा भूल के कमल फूल म झन जाबे, राख लिही बिलमा के तोला फिर के तैं नइ आबे। सुंदर दिया ल देखे पतिंगा चारों मुड़ा फिर जाय, जानबूझ के बरत आगी में कूद परे मर जाय। अरे ढिमरा बैरी खेले गरी कांटा में आटा लगाय, अउ स्वाद के मारे मुंह म डारे मन मछरी फंस जाय। ये संसार के सुंदरता हे। दिया ल बरत देखथे गजब सुघर, फुरफुंदी ह ओकर सुंदरता ल धरहूं कहिके जाथे, लेकिन कहां ले धरथे? डेना पंखा जर जथे, ओ पट ले गिर के मर जथे। कमल फूल ल सुघर देख के भौंरा कीरा मोहा जथे, रस ल पिए बर भुला जथे, सांझ कुन फूल ह मुरझा जथे, भौंरा कीरा फूल में फंस के रहि जथे। होत बिहाने हाथी आथे अउ अपन पांव में वो फूल ल कुचल देथे, भौंरा कीरा मर जथे। तरी में गरी अउ ऊपर में चारा, फंस के मर गे रे मछरी बिचारा। गरी खेलइया गरिहार मन ह गरी खेले रहिथे, त ऊपर में चारा रहिथे अउ तरी में आरा रहिथे। पानी में डार दे रथे मछली ला फंसोए बर। मछली ह ओला लीले बर अपन तीर में आथे, तो गेंगरुआ बिचारा ओला बार-बार चेताथे, "ए भइया, मोर तीर में झन आ, नइ ते आज तोर कल्याण नइ हे। काबर मैं मरत हंव तोर बर, तोरे कारण मोला जियत गूंथ दे हे, देखत हस नहीं, अंटियावत हंव, मरे तक नइ अंव। मैं मरत हंव तोर बर, अउ तैं झन मर मोर बर, नइ तो ऊपर में बइठे हे तोर बर, सट ले तिरही ते पट ले भांठा म जाबे," कहिथे। तभो ले मछरी नइ माने, मोह के मारे गट ले लील देथे, अउ गट ले लीलिस तहन ओमे तो कांटा हे। घेंच ल रट ले धर लिस, पट ले भांठा में पटका गे, आखिर मर गे ओहा। त ये दुनिया के सुंदरता हे। त दुनिया के सुंदरता ले मन ला हटा के अगर देखना ही हे तो भगवान के सुंदरता ला देखो। ओकरे सेती केहे घलो हे कि ये दुनिया एक सराया, जिहाँ दो दिन के ठिकाना हे, खाली करके पर के घर ला सबला इहाँ ले जाना हे। 5-25 हजार 100 के लगे हस लेखा जोखा में, अरे 12 के भाव में चले जाबे तैं झन परे रह धोखा में। अभी पी ले अमृत, पाछू नोहर हो जाही पानी। अभी बनौकी बना ले, झन कर आंजत आंजत कानी। अरे नइ चलय तोर दादागिरी, नइ चलय तोर गुंडागर्दी, तोर चाल नइ चलय इहाँ, चलही मालिक के मर्जी। कहीं तो नइ लाने अस, कुछू साथ नइ जाही, अउ राम नाम के सिवा तोर कहीं हाथ नइ जाही। राम नाम के टिकट देखाबे चपरासी ल द्वार में, तब तोला भीतर जावन दिही मालिक के दरबार में। बिना टिकट देखाए तोला द्वारपाल हकाल दिही, अउ धक्का मार मार के बाहिर तोला निकाल दिही। आज सबरी सिरतोन में राम नाम के टिकट कटा डरे हे, अपन जाए के, अपन गति के, अपन मुक्ति के रद्दा ल बना डरे हे। ओकरे सेती कहिथे घला, भाग जाग गे जी आज सबरी के, भाग जाग गे जी आज सबरी के। भाग जाग गे जी आज सबरी के, भाग जाग गे जी आज सबरी के, पाँव पर गे कुटिया म हरि के, पाँव पर गे कुटिया म हरि के। भाग जाग गे जी आज सबरी के, भाग जाग गे जी आज सबरी के, पाँव पर गे कुटिया म हरि के, पाँव पर गे कुटिया म हरि के। कभू रोवय, कभू हाँसय, कभू मगन होके नाचे। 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 का बतावं, का बतावं, का बतावं, का बतावं, का बतावं मजा ल वो घड़ी के, का बतावं मजा ल वो घड़ी के, पाँव पर गे कुटिया म हरि के, पाँव पर गे कुटिया म हरि के। अपन कुटिया म लाने ऊंचा आसन म बइठारे, अपन कुटिया म लाने ऊंचा आसन म बइठारे। मया के मारे सबरी आँखी ले आंसू ढारे, मया के मारे सबरी आँखी ले आंसू ढारे। आँखी उघर गे, आँखी उघर गे, आँखी उघर गे, आँखी उघर गे, आँखी उघर गे रे आज अंधरी के, आँखी उघर गे रे आज अंधरी के, पाँव पर गे कुटिया म हरि के, पाँव पर गे कुटिया म हरि के। सिया राम जी समझावे, नवधा भक्ति ला बतावे। सिया राम जी समझावे, नवधा भक्ति ला बतावे। अधम नारी सबरी ला ऊंचा उठावे, अधम नारी सबरी ला ऊंचा उठावे। का बतावं, का बतावं, का बतावं, का बतावं, का बतावं मजा ल वो घड़ी के, का बतावं मजा ल वो घड़ी के, पाँव पर गे कुटिया म हरि के, पाँव पाँव पर गे कुटिया मा हरि के, भाग जाग गे जी आज सबरी के, भाग जाग गे जी आज सबरी के। पाँव पर गे कुटिया मा हरि के, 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 पाँव पर गे कुटिया मा हरि के। माता सबरी हे तौन कथे कि हे प्रभु, मैं तो अधम जाति हंव, जड़मति हंव, तोर का स्तुति करंव, तोर का प्रार्थना करंव। भगवान कथे, सबरी, मोला ऊंचा भाषा प्रिय नइ हे, बल्कि मोला तो ऊंचा भाव प्रिय हे। अरे, मैं तो भक्ति के नता मानथंव, जेकर जिनगी में भक्ति हे, तौने ले मोला पाही, अउ जेकर जिनगी में भक्ति नइ हे, वो संसार के सबसे बड़े पुरुष होही, तब भी मोला नइ पाय। सिरतो बात हे, भगवान ला पाय बर हे तो भक्ति करना जरूरी हे। अब भक्ति काला कहिथे? भ याने भगवान अउ गति याने चलना। अपन जीवन के बागडोर ला भगवान के ऊपर सौंप देना। जप तप, पूजा पाठ, योग साधन, दान पुण्य करना, यही तो भक्ति हे। अउ ये भक्ति मनुष्य के जीवन में नइ हे तो ये जिनगी व्यर्था हे, बेकार हे। कहिथे घलो, तैं भक्ति बिना दुख पाबे रे माटी के भड़वा, तैं दर दर ठोकर खाबे रे माटी के भड़वा। भड़वा याने हड़िया, कुम्हार के हड़िया में अउ ये तोर तन रूपी हड़िया में कोई अंतर नइ हे। कुम्हार के हड़िया तो आगी के आंच में पक गे हे, मजबूत हो गे हे, ठोस हो गे हे, लेकिन तोर ये तन रूपी हड़िया हे तौन बिल्कुल कच्चा हे। कांचा हड़िया म पानी भरबे त कतेक बेरा ल दम धरही भइया, वो तो जल्दी पझर जाही ना। जेकर नाम हे तन, बिल्कुल छोटे तन, कब तन दिही तेकर ठिकाना नइ। त डारा पाना बिना शोभा नइ पावे, जइसे पेड़ डुठुआ, ऊपर ले सब टंगिया मारे, दिन दिन होवे ठुठुआ। तैं दर दर ठोकर खाबे जी, बिना सींग के पड़वा, तैं भक्ति बिना दुख पाबे जी, माटी के भड़वा। कीरा परे गोबर ह काहीं काम नइ आवय, कीरा परे गोबर ह काहीं काम नइ आवय, घर लिपे न छेना थोपे घुरवा म फेंकावय। तैं बिना मतलब के फेंकाबे जी, तू कड़वा, तैं भक्ति बिना दुख पाबे जी, माटी के भड़वा। दिन भर कमाए अउ रात भर सोना, भिखारी कस सीखे हस रात दिन रोना। मानव होके पशु कहाबे जी, बिन पूछी के बड़वा, तैं भक्ति बिना दुख पाबे जी, माटी के भड़वा। सिरतो बात हे भइया, येषां न विद्या न तपो न दानं ज्ञानं न शीलं न गुणो न धर्मः, ते मृत्युलोके भुवि भारभूता मनुष्य रूपेण मृगाश्चरन्ति। मनखे तन ला पाके जप नइ करे, भक्ति नइ करे, त ये जिनगी हे तौन सिरतोन में बेकार चले जाथे। तेकरे सेती भगवान कथे कि सबरी, तोला नवधा भक्ति के बात बतावत हंव, वो तैं ह ध्यान लगा के सुन, कहे लागिस। अउ सच बात हे, कथा सुनत हन अउ हमर ध्यान नइ हे, त कथा के प्रभाव जीवन में नइ पड़े भइया। पढ़ेन रमायन बड़ा जोरदार जमायन, लठर झूमर के गायन अउ ठोंक ठोंक के बजायन, लेकिन मन में नइ रमायन त फेर का काम के रमायन? रमायन ला मन में नइ रमायन, आचरण में नइ उतारेन, तेकर कोई महत्ता नइ हे। भगवान कथे, सबरी, मोला पाए के पहिली रद्दा हरे संत मन के संगति, अउ दूसरा रद्दा हरे मोर कथा में प्रेम होना। राम के कथा में जेकर प्रेम नइ हे, ओकर जिनगी के व्यथा हे तौन कभी दूर होने वाला नइ हे भइया। ओकरे सेती कहे गे हे कि राम कथा में प्रेम करो। प्रेम प्रेम सब कोई कहै, प्रेम न जानै कोय। अउ जो जानत है प्रेम को, तौ प्रेमी के होय। प्रेम करिस प्रहलाद ह, तो बरत आगी बुझा गे। रोम नइ जलिस भक्त के, होलिका जल के भुंजा गे। प्रेम से मीरा नाचिस गाइस, देखिस सबो सहर ह, अउ देखइया मन देखते रहि गे। अमृत हो गे जहर ह, अमृत हो गे जहर ह। बोलिए सियावर रामचंद्र की जय। गुरुपद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान। गुरुपद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान। चौथी भक्ति मम गुन गन करै कपट तज ज्ञान। मनवा गा ले, गा ले, जीवन के मुक्ति तैं बना ले, गा ले, गा ले। मनवा गाले गाले, जीवन के मुक्ति तैं बना ले गाले गाले। सियावर रामचंद्र की जय। भगवान कथे, सबरी, मोला पाए के तीसरइया रद्दा हे गुरु के चरण में प्रेम करना। चौथइया भक्ति हे मोर नाम के गुणगान, छल कपट त्याग करके गाना। पांचवा भक्ति हे मोर नाम ला मंत्र बना के निरंतर जपते रहना। छठवां भक्ति हे अपन दसों इंद्रिय ला काबू में कर लेना। अउ सातवां भक्ति हे संसार के हर प्राणी में मोर स्वरूप ला देखना। अउ आठवां भक्ति हे भगवान के दिए हुए जो कुछ भी हे, ओतके में संतोष कर लेना। अउ नौवां भक्ति हे छल कपट ला त्याग के सबसे प्रेम करना अउ मोर ऊपर भरोसा करना। ये नौ प्रकार के नवधा भक्ति भगवान राम सबरी ला सुनाइस। अउ सच बात हे भैया, जब तक हमर मन में संतोष नइ हे, तब तक जिंदगी में सुख नइ हे, शांति नइ हे। आज हर आदमी रोना रोवत हे, कोनो ला पूछबे, "ओ भैया, बने बने गा?" साफ कथे, "का बने बने भैया, पापी पेट के सवाल हे।" सब पेटेच ल बताथे, का भारत देश अतेक कंगाल हे, धान के कटोरा छत्तीसगढ़ के अतेक गिरे हाल हे। अरे नहीं, कुछ न कुछ चाल हे, तेकरे सेती आदमी मन कहिथे, पापी पेट के सवाल हे। ये धरती में का नइ हे भैया, सब चीज हे, बशर्ते तोर करा संतोष नइ हे। 5 के 25, 25 के हो जावे 50, धरती पूरा मिल गे तब मिल जतिस आकाश। अरे एकरे सेती तो काकरो पूरा नइ होवय आस। जादा झन दउड़, अब आगू डहर काल हे। तब ले आदमी मन कथे, मरबो त मरबो, फेर पापी पेट के सवाल हे। त जा झपा जा काल के गाल में। अरे पगला, सोना चांदी हीरा मोती इहाँ के माटी म परे हे, दूध के नदिया बोहावत हे अउ घीव के तरिया भरे हे, 84 लाख गइया के चरइया नंदलाल हे, सबके पालन करता जनम देवइया दीन दयाल हे। तभो ले तैं कहिथस पापी पेट के सवाल हे, तब तो छोटे मोटे नहीं बहुत बड़े चाल हे। ओकरे सेती पूरा हिंदुस्तान कंगाल हे, अउ जेकर करा राम नाम के धन हे तौने माला माल हे, बाकी सब बेहाल हे। सबरी भगवान के चरण में प्रेम करिस, राम लक्ष्मण दोनों भाई के सुंदर स्वरूप ल देखिस, अउ ओकर आगुच में अपन प्राण के परित्याग कर दिस, परम गति ला पागे सबरी हे तौन। भगवान के चरण में प्रेम करे में ही जीव के कल्याण हे। काबर दुनिया में कोई साथ देने वाला नइ हे भैया, सब दगादार हे। काकरो नइ हे भरोसा जगत में, सब मतलब के यार हे। मुँह मिठवा सबो हे, जब तक रस भरे कुसियार हे। मोह माया के गोबर म कीरा बरोबर खुसरे हस। अरे मनखे तन ला पाके काबर हाड़ा मांस ला थुथरे हस। ये दुनिया ला तैं अपन समझे, इही तो तोर गंवारी हे। मरे के बेरा सब मुँह लुकाही, जियत के संगवारी हे। भैंसा जब मर जथे त किन्नी घला उतर जथे। अभी मोहलो मोहलो करत हे, पाछू सबो मुकर जथे। तोला बाहिर डेरा देके अपन भीतर म खुसर जही, अउ काली के मरइया आजे मर जा, जल्दी मुख ला टार कही। ओकरे सेती ते कहिथंव जी, पीपर पाना डोलत हवय गा, पीपर पाना डोलत हवय गा, पिंजरा म बइठे बइठे चिरैया बोलत हवय गा जी, हरे रामा। पिंजरा म बइठे बइठे चिरैया बोलत हवय गा जी, हरे रामा। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। हरे राम हरे राम रे, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम रे, राम राम हरे हरे। कांचा सुपारी सरौता नइये गा, कांचा सुपारी सरौता नइये गा। कांचा सुपारी सरौता नइये गा, कांचा सुपारी सरौता नइये गा। चार दुनिया जिनगानी के भैया भरोसा नइये गा हो हरे रामा। चार दुनिया जिनगानी के भैया भरोसा नइये गा हो हरे रामा। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। पाँच के लगे या 25 लग जाए, पाँच के लगे या 25 लग जाए, पाँच के लगे या 25 लग जाए, पाँच के लगे या 25 लग जाए। भक्ति बिना मुक्ति नहीं मिले, कोटि कर ले तैं उपाय रे हरे रामा। भक्ति बिना मुक्ति नहीं मिले, कोटि कर ले तैं उपाय रे हरे रामा। हरे रामा हरे रामा, रामा रामा हरे हरे। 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 सियावर रामचंद्र की जय।